बिश्नाह विधान सभा दा अरनिया इलाका, ग्रां जब्बोआल तरेवा। आजादी दे बाद पैह्ली बारी ओकड़े ग्राएं च बस फिरन लगी ऐ, ई बस। चलो, नमीं आई ऐ, लेकिन लोकें दी डिमांड ही मते चिरै दी, ते केई बारी मुद्दे बी आए कि इस इलाके, बार्डर इलाके दे बी लोकें दी गल्ल सुनी जा, उत्थै इक ई बस लग्गी जा, ताकि इत्थूं दे लोक बी सिद्धे जम्मू धोड़ी डायरैक्ट आई जान। पैह्लें मैटाडोरें च चलदा हा कम्म, जां टांगे पर आंदे हे, जां आटो चलदे हे, आनियै आनियै बस फड़ने पौंदी, फिर चलदे हे। हून डायरैक्ट गड्डी लग्गी। बिश्नाह दे जेह्ड़े विधायक राजीव भगत ते तरेवा दी एक्स सरपंच बलबीर कौर, इं'दे दौनें दे एफर्ट्स हे और उत्थूं शुरू होई ई बस। वीडियो दिक्खो तुस, जब्बोआल, तरेवा, एह् जेह्ड़ी बस चलनी ना उत्थूं दा, एह् सुहागपुर, अरनिया, स्योड़ा, बिश्नाह, फिर जम्मू पुज्जनी। और मते सारे, पूरे इक ट्रैक ऐ पूरा उत्थूं दा ग्राएं दा, जिंदी संख्या कोई 60-70 कोला बी ज्यादा। अगर रोडा दे दौनें साइडें दे गिनी लैचै अस, ते 60-70 ग्रां बनी जंदे इत्थूं दे, जेह्ड़े इस ट्रैक पर कवर होई जाने इस ई बस कन्नै। और लोकें गी मते चिरै दी डिमांड ही कि बस शुरू कीती जा। तुस वीडियो दिक्खो और सुनो बी, लोक बी केह् आखा दे न ते एमएलए साहब केह् आखा दे न, और लोकें उत्थै स्वागत कीता, वैलकम कीता ऐ। एह् वीडियो पूरा दिक्खेओ तुस। एह् ऐ जब्बोआल तरेवा, अरनिया बार्डर, बिश्नाह दा। अगस्त को एमएलए साहब ने इसी पंचायत में वादा किया था कि मैं आपको ई बसेस दूंगा। और सबसे बड़ी बात हमारी पंचायत के लिए ये है कि हमारी पंचायत का नाम आरटीओ ऑफिस में गूंजेगा। जम्मू से सतवारी से लेकर और बिश्नाह से होकर, कुंजवानी से होकर और अरनिया से होकर एक ही बात होगी कि जब्बोआल टू जम्मू, जब्बोआल टू जम्मू, जम्मू टू जब्बोआल। हम आज अपनी पंचायत की तरफ से बहुत ही खुशी से एमएलए साहब का शुक्रिया अदा करते हैं, जिन्होंने 3 महीने के अंदर हमारी ये जो डिमांड है, वो पूरी कर दी। तो इनने इतना कमाल के काम किए हैं बॉर्डर से लेकर पूरी कॉन्स्टिट्यूंसी के अंदर, उनके हम जितनी भी सराहना करें, बहुत कम है। इसके साथ साथ जो हमको ये तोहफा दिया है एमएलए साहब ने, जो हमारी पंचायत से ये प्रॉमिस किया था कि आगे बॉर्डर की जो पिछड़ा गांव है जब्बोआल, लास्ट का टेल एंड के ऊपर हमारा गांव है, हमारी पंचायत है, तो इसकी हमारी दो खुशखबरी हमारे को मिली है। एक तो एमएलए साहब ने हमारे को दो बसेस दी है, जो ई बस जो है जब्बोआल से जम्मू, अरनिया से जम्मू जाएगी उसकी। दूसरा, हमारी पंचायत जो है, साहब ने हमारी पंचायत को मॉडल विलेज पंचायत में रखा है, जिससे हमारी पंचायत की बहुत सारी जो डेवलपमेंट होगी। इसके लिए हम एमएलए साहब का बहुत बहुत शुक्रिया अदा करते हैं अपनी पंचायत के लोगों से। पहले तो सबसे पहले मैं यहाँ जब्बोआल के बॉर्डर के लोगों को इसके लिए बहुत बहुत मुबारकबाद देना चाहता हूँ, क्योंकि ये काफ़ी लोगों की पुरानी डिमांड थी। जैसे कि लोगों का कहना है कि 70 साल में आज पहली बार यहाँ से बस चलेगी। ये इनके लिए बहुत ही मुबारक की बात है। और ये बस जब्बोआल से लेके यहाँ चंगिया, तरेवा, अला से लेके अरनिया, फिर वाया कुंजवानी जम्मू जाएगी। और ये दो बसें अलाट हुई हैं और इसके लिए मैं यहाँ के लोगों को बहुत बहुत मुबारकबाद देना चाहता हूँ। और भी जो पेंडिंग काम है यहाँ के बॉर्डर के, क्योंकि मेरा, जब से मैं इलेक्शन जीती है तो मेरा मेन फोकस जो बॉर्डर पे है, जो बॉर्डर के लोगों को कोई भी प्रकार की जो प्रॉब्लम ना आए, इसके लिए मैं अपना प्रयास करता रहता हूँ। कि ये बहुत खुशी की बात है, टेल एंड से कोई काम स्टार्ट हो रहा है आज। टेल एंड तक पहुंचते पानी भी खत्म हो जाता है, बिजली भी खत्म हो जाती है, बट टेल एंड से कोई काम अच्छे वाला आज स्टार्ट हो रहा है। और ये ड्यू टू एमएलए साहब, मैं एमएलए साहब को इसकी मुबारकबाद दूंगी, बॉर्डर वासियों को मुबारकबाद दूंगी, खास करके जब्बोआल, तरेवा, अरनिया, इन सबको और चंगिया, इन सबको मुबारकबाद दूंगी कि ई बस, इसी की डिमांड थी हमें कि ये बस हमारे इलाके में अगर मिल जाए तो मॉर्निंग जो स्टूडेंट जाते हैं उनकी जो समस्या है वो हल हो जाएगी। तो दो बसेस हमें यहाँ पे मिली हैं, ये हमारे एमएलए साहब की बदौलत। मैं इनका बहुत बहुत धन्यवाद करूंगी। तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज ते अ'ऊं आं पवन शर्मा। तुंदी सरकार, तुंदे मुद्दे, इक नमें एपिसोड च तुंदा मता मता स्वागत। हून साथियो, गल्ल करने आं इक होर वीडियो दी। वीडियो साढ़े कोल आए दा, इक ग्रां पेआ परोआ, तसील रामनगर, विधानसभा चनैनी कोरड़ी, एमएलए बलवंत सिंह मनकोटिया, ग्रां परोआ जगीर, पंचायत सुगलार, धनौती ग्रां। एह् त्र'ऊं च'ऊं ग्राएं दी इक खेढने आस्तै ग्राउंड ऐ। इत्थै बच्चे खेलदे। सरकार दियां बी पालिसियां न कि जेह्ड़ियां खेल मदान न, ओह्दे गी ज्यादा संवारेआ जा, ताकि ग्राएं पिंडें दे बच्चे जेह्ड़े न, उत्थै खेलन, नशे कोला दूर रौह्न। पर इत्थै फारेस्ट आह्ले उस ग्राउंड दी पूरी चारदीवारी करी ओड़ी, पिल्लर लाई ओड़े, तारबंदी करी ओड़ी। इद्धर औन निं देना कुसै गी। ओह् पूरा पिंड किट्ठा होए दा करला दा ऐ। गणेश शर्मा होरें सानूं वीडियो भेजे दा चनैनी घोरड़ी दा, परोआ बिच्चा ओह् खड़ोइयै करला दे न कि एह् दिक्खो, बच्चें दी ग्राउंड गै पूरा कवर करी लेई ऐ। ते मनकोटिया साहब, जे थुआड़ी विधान सभा ऐ ते जे बच्चें गी नशें कोला दूर रक्खना ते स्कूल ग्राउंड ते देओ, खेलने आस्तै ग्राउंडां देओ, स्कूलें दियां नेईं देनियां, जि'यां एह् खाल्ली जगह पेदी, इत्थै बच्चे खेली सकदे। हून ओह् लोक आखदे न कि असें स्टार्टिंग कोला इस केह्ड़ी ग्राउंड च खेढदे आए आं, ते अज्ज तुसें तारबंदी करी लेई। उस ग्राउंड च मकान ते बनाने निं ऐ लोकें, खेलने दी ग्राउंड ऐ ते खेलन देओ। उत्थै जेह्ड़ा फारेस्ट आह्लें लाई ओड़ियां अपनियां तारां ते पिल्लर, ओह्दा केह् फायदा होना? ते इस बक्खी मनकोटिया साहब, एह् लिंक तुसें अस खबर दा भेजगे, ध्यान देओ, इस बक्खी थोह्ड़ा कीता जा। एह् लोक बड़े परेशान न। पैह्लें वीडियो दिक्खो, एह् गणेश होरें उत्थूं पूरा वीडियो बनाए दा ते लोक केह् आखा दे। जय श्री राम। ग्रां परुआ जगीर, सुगलार पंचायत, परुआ जगीर ते धूनती, रतेहान, जगह नांऽ धूनती। एह् साढ़े कोल इक मात्र इक ऐसी ग्राउंड थी जित्थां साढ़ा बचपना शुरू होआ ते साढ़े कोला जेह्ड़े पैह्लें थे उ'नें बी इत्थें इस्सै जगह उप्पर खेलेआ। लेकिन अज्ज गौरमैंट आखा दी कि अस ग्रां च जेह्ड़े युवा न उं'दा नशा मुक्त कराने आस्तै अस उ'नेंगी स्पोर्ट्स ग्राउंडां बनाई देआ ने जां मतलब कि उ'नेंगी खेलने आस्तै अग्गें बधा ने। लेकिन साढ़े आस्तै खेलने आस्तै इक मात्र इक ऐसी ग्राउंड थी इस जगह उप्पर धूनती, रतेहान, परुआ जगीर दे बिच पौंदी ऐ। लेकिन एह्दे उप्पर बी फारेस्ट आह्लें, जंगलात आह्लें गी इक क्लोजर लाने दा प्रपोजल त्यार करी ओड़ेआ। ते एह् दिक्खो, एह् इ'नें एह्दे उप्पर खंभे लाई ओड़े न। एह् दिक्खो, पूरी ग्राउंड जेह्ड़ी साढ़े बच्चें गी खेलने दी ही, ओह्दे उप्पर खंभे लाई ओड़े। ग्राउंड गी दिक्खो, अद्ध बश्कार दा कटिंग करी ओड़ी, मतलब कि अद्धो अद्ध करी ओड़ेआ। पिच्छें जेह्ड़ी जगह रक्खी ओड़ी, ओह् बी बेकार गेई। ते एह् दिक्खो, साढ़े बच्चें दा जेह्ड़ा फ्यूचर था, ओह् तबाह होआ दा। इत्थें तुस मेरे स्हाब कन्नै अगर मानी, लाड़, कसूरी कुसै बी पुच्छी सकदे, हर ग्रां दे बच्चे इत्थें खेलने गी जरूर आ दे होने न। आस्तै साढ़े आस्तै कोई ग्राउंड निं ऐ, साढ़े आस्तै। इस ग्राउंड च कुसै ने पैसा लाया अज्ज धोड़ी? नेईं लाया। कोई 10 रपेऽ बी निं लाए। जगतें आपूं गुड्डी गुड्डियै मेह्नत करियै। आपूं लाई, मेह्नत करियै लाई यरा। अगर इक मेह्नत कुसै आपूं कीते दी, चलो बनाई निं देना, अस गौरमैंट अग्गें इ'यै रिक्वैस्ट करने कि थोह्ड़ा पैसा एह्दे उप्पर होर लाया जा, इसी बराबर कीता जा। बराबर कीता जा। लेकिन बराबर करने दे बगैर बी अगर एह्दे उप्पर बी पाबंदी लाई जा दी, केह् ठीक ऐ, गलत ऐ? एह् गलत ऐ। एह् गलत ऐ। 22 साल उम्र होई, में इत्थै खेलेआ, बड़े बड़े बंदे खेलेआ, मेला बड्डा ऐ, बड़े बंदे खेलदे इद्धर। ते फ्ही साढ़ी सरकार आखदी कि भाई साढ़े बच्चे अग्गें जान, अगर साढ़े कोल खेलने दा कोई सोर्स गै निं होऐ, असें कुत्थुआं जाना अग्गें? स्हेई गल्ल ऐ। महाराज, साढ़ा उधमपुर ऐ ते 30 किलोमीटर इद्धरा। ते 30 रपेऽ कराया औन जान, 60 सुआह् चढ़ी, अस जाई सकदे? नेईं जाई सकदे। इद्धर ही खेली सकदे, फिर कोल हो, इद्धर ही खेलना असें। मेरा आखने दा मतलब एह् ऐ, एह् खंभे परोई जान, ख'ल्ले चली जान, पर एह् स्टेडियम बनना चाहिदा। एह् स्टेडियम बनेआ कि साढ़े बच्चे जेह्के नशे कोला बचन। नेईं ते अगर एह् नेईं बनो, नेईं एह् बनो, साढ़े बच्चे बेघर होई गे। इत्थै क्लोजर नेईं लग्गना चाहिदा और बच्चें दी ग्राउंड जेह्ड़ी ऐ खेढने आस्तै रौह्ना चाहिदी खाल्ली। बाकी अग्गें पिच्छें जगह ऐ, उत्थै लाई सकदे, उत्थै लाओ, ओह्दी कोई रकावट निं ऐ। एह्दे कोला बगैरा काफी जगह ऐ। सरकार ने बनाई नेईं देना। चलो, जेह्ड़ा इसी रक्खना चाहिदा। सरकार अग्गें अस इ'यै रिक्वैस्ट करने आं कि इसी थोह्ड़ा होर इ'यां कटिंग कुटिंग करी देओ असेंगी थोह्ड़ा, की कि असें भर्थी भुर्थी दिक्खनी पौंदी। रोड बिच तुसेंगी पता अजकल कोई गड्डी, कोई कुत्ता जां कोई किश चला दा। बाकी कि अज्ज दा कंपीटिशन दौर ऐ, इत्थां जाइयै अस उधमपुर जाइयै दौड़ नेईं लाई सकने, की कि थक्की जन्ने, औना जाना पूरी ध्याड़ी होई जंदी। ते इत्थें कोई बनी जा तां इत्थें अस कोई खेढने आं, कोई दौड़ लाचै ते असेंगी फायदा होई सकदा। ते एह् बी अगर बंद करूङन तां फ्ही असें कुत्थें जाना? फ्ही ना कोई भर्थी दिक्खी सकने अस, ना। साढ़ी ग्राउंड गी खोह्ल्ली ओड़ो। इक साइड तुस रोड आह्ली साइड जित्त पासा माल टपदा उसी कवर करी लैओ। बाकी जेह्की बिच तार लाइयै उसी तारे चुक्कियै ते इक इ'यां लम्मेदार कतार दे तार लाई ओड़ो। एह् बी जेह्का तुस क्लोजर ला दे पराने क्लोजर च, तां बिच्चे दी तार ठोका दे, एह्दा कोई मतलब निं ऐ। अगर तुसें फैंसिंग करनी, कोई थुआढ़ा गार्ड, फारेस्ट, डीएफओ, कुसै इलाका आह्ले कम से कम पुच्छना चाहिदा। हैं, त्रै इलाके मिलदे, माल जाना, पानियै औना, एह् बिच्चै इसी क्लोजरै बी चतुर्भुज जन बनाई ओड़ेआ। पिच्छें खाल्ली रेहा, जां कोई बड्ढा दा बूह्टा सलगा दित्ता, उसी पुच्छने आह्ला कोई निं, कोई गार्डे गी सना, फारेस्टै गी सना, कुसी सना, नंबर महाराज अज्ज ओह्का, कल ओह्का, असें कुसी पुच्छना? इ'यां अगर कोई ग्राईं लोक कम्म करा दे जां कुसै कोई रस्ते बिच कोई ट्राली लेआ दा, टिप्पर लेआ दा जां कुसै आस्तै चाहिदी, तां ओह्दे उप्पर तुस बड़ी भारी गौर कसदे असेंगी। हून चलने आं अग्गें। जम्मू नार्थ विधायक श्याम लाल शर्मा, उं'दा इलाका पुरखू गढ़ी, इत्थै इक भट्ठा, उस भट्ठे गी लेइयै इक फैमिली जेह्ड़ी ऐ मते चिरा दी दौड़ा दी। ओह् न बीरबन जनकराज सुभाष चंद्र होर। एह् मामला कोर्ट च बी गेआ, एह् मामला डीसी जम्मू कोल बी रक्खेआ दरबार च। मते चिरा दे दौड़ा दे कि उं'दी जमीन दे उप्पर, रेंटेड जमीन ही, ओह्दे उप्पर भट्ठे दा कम्म हा, कम्म बंद कराई दित्ता गेआ, लेकिन माइनिंग होआ दी ऐ। अजें बी ओह् इलीगल तरीके कन्नै कम्म चला दा ऐ। एह् उं'दे जेह्ड़े घरा दे न मैडम, ओह् एह् वीडियो दस्सा दियां न कि ओह् केह् बोला दियां, तुस एह् सुनो पैह्ले, ओह्दे बाद फोटो बी दिक्खो कन्नै उत्थूं दे। भट्ठा है, जहाँ पर ये इसने बिना हमारी मर्जी के और हमारी ज़मीन पर इलीगल तौर पर इसने अपना नया भट्ठा बनाया है। और इस साइड पे ये जो सारा, ये जो जितनी भी जगह है, यहाँ से इसने 10-10, 20-20 फीट मिट्टी निकाल कर इसमें वेस्ट मटेरियल भर दिया गया है और ऊपर से यहाँ पे इसको ऐसे ढक दिया गया है। मेरी रिक्वेस्ट है, यहाँ पर आकर इस जगह की खुदाई करके देखा जाए। इसने हमारी ज़मीन को सारा ख़राब कर दिया है। ये है सर, जहाँ पे इस इंसान ने, मुल्क राज चौधरी ने माइनिंग की है, वेस्ट मटेरियल भर दिया गया है। एह् वीडियो तुसें दिक्खी लेआ। इक लैटर डीएमओ गी दित्ते दा, डीएमओ जम्मू, जेह्ड़े माइनिंग अफसर न, इसलै बड़े राउंड मारा दे न, ओह् गड्डियां फड़ा दे न, लगातार दौड़ा दे न, नवीन कुमार होर, उं'दे कोल लैटर गेदा, तुस लैटर पर कार्रवाई करो। फोटो कन्नै उ'नें अटैच कीते दे होने तुसें, नेईं ते साढ़े वीडियो च दिक्खी लैओ कि इस बक्खी एह् कम्म होना चाहिदा। इक गरीब फैमिली अगर करला दी ऐ, कि कोर्टे च जा दी ऐ, डीसी कोल जा दी ऐ, एसडीएम कोल दौड़ा दी ऐ, गिरदावर पटवारियें कोल, सारे कोल उं'दा डाक्यूमेंट्स लेइयै दौड़ा दे न, ते इस मसले दा हल जरूर होना चाहिदा। हून चलने आं अग्गें, इक होर वीडियो साढ़े कोल आए दा, एह् भेजे दा विशाल शर्मा ते पुरुषोत्तम कुमार होरें खौड़ तों। उत्थे पंचायत घार मजूर वार्ड नंबर 5, इत्थे टीम सतीश शर्मा, जेह्ड़े मंत्री सतीश शर्मा होर न, इं'दी जेह्ड़ी इक टीम बनाई दी ऐ, Youth with Satish and Team Satish जेह्ड़ी ऐ, एह् मंत्री साहब तुसें पता बिजी होंदे ते ज्यादा जगह जाई सकदे, लेकिन टीमें गी कम्म सौंपे गेदा ऐ और इक अच्छे एफर्ट्स बी हैन कि जेह्ड़े लोकल यूथ ने कन्नै इन्वाल्व करियै लोकें दे कम्म कराओ। उत्थे 10 लक्ख रपेऽ दी लागत कन्नै कम्युनिटी हाल जेह्ड़ा बनना ऐ, ओह्दे आस्तै एह् टीम गेदी ही। ओह् बकायदा उत्थै ग्रां दे लोकें कोला नारियल बनाइयै ते ओह्दा कम्म शुरू कराया और लोकें मंत्री हुंदा धन्नवाद बी कीता। ते एह् बी वीडियो तुस दिक्खो, उत्थूं दे लोक जेह्ड़े न केह् आखा दे न। लोकें दी बड़ी परानी डिमांड ही। इलैक्शन दे टाइम सारे इत्थै साढ़े बजुर्ग मोहन जी होर न, काली होर न, सुरेश होर, बाकी सारी पूरे घार मजूर दी टीम और मदन लाल शर्मा और सतीश शर्मा जी दी ये टीम इत्थै मौजूद ऐ। इलैक्शन दे टाइम सारे लोकें दी इक एह् बड़ी दरीना डिमांड ही कि इत्थै साढ़ा इक कम्युनिटी हाल बनना चाहिदा। इलैक्शन जित्तने बाद मंत्री साहब ने जिसलै इत्थै जनता दरबार लाया और अधिकारियें इ'यै निर्देश दित्ता कि इत्थै जल्द कोला जल्द इक कम्युनिटी हाल बनना चाहिदा। और अज्ज बड़ी खुशी दी गल्ल ऐ, 10 लक्ख दी लागत दे कन्नै एह् कम्युनिटी हाल वार्ड नंबर 5 दे बिच बना दा, पंचायत घार दे बिच। मैं पूरे इस घार पंचायत दी तरफा और इस वार्ड दी तरफा मंत्री साहब दा बड़ा बड़ा शुक्रिया अदा करना। ओह्दे बाद चलने आं अग्गें, हून इक नगरोटे दा वीडियो ऐ। नगरोटे दा वीडियो इक आए दा ऐ, एह् चिल्ला ग्रां दा रोड ऐ, ओह्दी रोड दी हालत केह् होई दी ऐ। एह् भाई साहब होरें जेह्ड़े वीडियो भेजे दा, पूरी डिटेल देआ दे न कि जिसलै इत्थूं बस्सां निकलदियां न ते पूरी दी पूरी खाई ऐ ते कुसै बक्खी डिग्गी सकदी ऐ। नमीं विधायिका चनोई ऐ, दविंदर सिंह राणा जेह्ड़े स्वर्गीय साढ़े, उंदी बेटी देवयानी राणा। तुस बी थोह्ड़ा ध्यान देओ, इस केह्ड़े रोड गी प्रायोरिटी पर ठीक कराया जा। एह् वीडियो दिक्खेओ, उत्थूं उ'नें भेजे दा। साढ़ा चिल्ला ग्रां दिक्खी लैओ, रोड अजें धोड़ी निं बनेआ। एह् गड्डियां जेह्ड़ियां अज्ज बचैरे बक्करवालें ब्याह् हा, उद्धर आ दियां। दिक्खी लैओ सर, अगर इद्धरा गड्डी डिग्गै ते इद्धर जंदी ऐ, लेकिन कोई बंदा निं ऐ सुनने आह्ला, कोई किश निं। एह् दिक्खी लैओ, अगर इद्धरा गड्डी डिग्गी जा, किन्नी थल्लै जंदी ऐ। एह् मैटाडोर दिक्खो, बराती आह्ली जेह्ड़ी, अगर इ'नेंगी किश होई गेआ जां कोई हादसे दा शकार होई जेह्ड़ी एह् मैटाडोर, ते कौन जिम्मेवार होग? एह्। बाकी में सारें गी आखना चाह्न्नां कि एह्दा कोई सोचो, रोड दा दिक्खो, चिल्ले बी दिक्खो कि नगरोटा कांस्टीट्यूएंसी दा इक ग्रांऽ, चिल्ला ग्रांऽ। साथियो, एह् साढ़े कोल हे अज्ज दे फोटो, वीडियो ते मुद्दे जेह्ड़े आए दे हे। प्रोग्राम गी तुसें पूरा दिक्खेआ, लाइक करना, शेयर करना, कमेंट्स बी करने। ते कल फ्ही मिलगे इक नमें एपिसोड च। खबर दे कैप्शन दे बिच जेह्ड़ा मोबाइल नंबर ऐ, ओह्दे पर अपने फोटो, वीडियो, मुद्दे भेजदे र'वो। लेकिन प्रोग्राम गी शेयर करना ज्यादा कोला ज्यादा और लाइक बी करना।